जेकॾहिं थियो कुझु कमाल खान खे त पोइ जीअरो मां बि न रही सघंदो। इन जे करे ई त चऊं था असां बि मुजीब जी मदद लाइ निकिरी वञूं। हा रईस, तव्हां नाराज़ न थियो। चवंदा आहिनि त 2 त 12। जेकॾहिं असां मुजीब सां गॾु हूंदासीं न त चङनि भलनि खे टांडा ॾेई सघूं था। त पोइ वञो, वञी कमाल खान जी ओला कयो। हिन वक़्तु हू इन खानूअ जे चंपे में हूंदो। इन ज़ालिम खे ख़त्म करे कमाल खान खे त वठी अचो। हर हालत में कमाल खान खे सही सलामत हित मूं वटि पहुचायो। अच इब्राहिम। हा नजीब, इब्राहिम मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुधा वञो। जेकॾहिं ख़ाली हथे हिते आया आहियो त पोइ मूंखां वधीक बुरो तव्हां सां कोई गुनाह न अथव, कोई गुनाह न अथव। हेलो हेलो निसार खान, मूसा खान पियो ॻाल्हाए। ॻाल्हि कयो। कमाल साईं जो छा कयो? मूसा खान इहो केस सिकंदर जे हवाले करे छॾियो आहे ऐं तव्हां सुकून जी निंड पिया कयो। यादि रखिजो निसार खान, यादि रखिजो, जेकॾहिं कमाल साईं खे कुझु थियो त पोइ मां सॼे दर खे त छा सॼे मुल्क खे पाए ॾेई छॾींदुसि, सॼे मुल्क खे। मां कोशिश कयां थो, अलाह कंदो कमाल खान ख़ैर ख़ैरियत सां मोटी ईंदो। अलाह कंदो, पर तव्हां कुझु बि न कंदो, कुझु बि न। बस हाणे बस, जेको थियो हुनखे विसारे छॾ ऐं आईंदा कोशिश कर त तुंहिंजी जिंदगी सुठी गुज़रे। छा विसारियां? मुंहिंजे भाउ खे कुते वांगुरु दर दर रुलायो वियो। छा विसारियां? मां सॼे ॻोठ वारनि जे साम्हूं सर नंगो करे बीठसि। छा इहो विसारियां? ईअं सम्झ त इहो तुंहिंजे गुनाहनि जो कफ़ारो हो जेको तूं अदा कयो। ग़लती त इंसान खां थींदी आहे, तौबा करण सां त कुदरत वारो बि माफ़ करे छॾींदो आहे, पर तूं असांखे सज़ा ॾियण खां सिवा बख़्श बि न कयो। सकीना, जेकी तूं मोहबत भरी हिन दिल ते ज़ख़्म ॾिना आहिनि उनजे अॻियां इहा सज़ा का बि माना नथी रखे। जे तुंहिंजी दिल अञा बि न ख़ुशि थी आहे न त मुंहिंजे ॻीचे में कुते वारो पटो विझी दर दर घुमाए, पोइ मन तुंहिंजे दिल खे सुकून मिले। चयोमि त बस, जेको थियो हुनखे विसारे छॾ। दर्द अहिड़ा ॾिना अथई जेके विसारण खां पोइ बि न विसरंदा। इहा तुंहिंजी सज़ा हुई। हाणे सभु कुझु विसारे ज़िंदगी गुज़ारण चाहे थी त गुज़ार। हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, मूंखे वधीक परेशान न कर।
न तो तुझी या इज्जत पे न रहंदी। नहीं तो माफी या इतने जो इतने सा कठी छे मारे छन खानो मारे छन कमाल खान मारी तो सके तो पर पंहिंजी जिंदगी जी खैरात तोखां कोन घुरंदो। इहा तुझे दिल जी उम्मीद पूरी कयां तो या कलाक ब अथई सोचे वट मां मोटी तो जा सोचे छॾियो आहे तूं सोचे अच जा ख्याल कजो मां मोटी तो जा जान का वधीक जो ख्याल कंदा।
थी ज़मींदार तो सुठो हुयसि न आओ अदा सब सुठा आहिनि अदा सब सुठा आहिनि माण्हू रुगो पाण चङो हुजे हाउ अदी इहो तुंहिंजो ॻाल्हि बि सही आहे बसड़े अदा जिंदगी हाणे ज़हर बणजी वई आहे ख़बर ई नथी पए त कॾहिं कुदरत जो सॾु थींदो पोइ मुंहिंजी अदी माण्हू मायूस न थिए वरी ख़ुशियुनि भरिया ॾींहं मोटी ईंदा भेण न अड़े अदा न हाणे वक़्तु वियो गुज़री हाणे ख़ुशियुनि भरिया ॾींहं वरी काथे था ज़िंदगीअ में कोन ईंदा मुंहिंजा अदा कोन ईंदा ईंदा अदी भेण ज़रूर ईंदा असां कहिड़ो गुनाह कयो जो ख़ुशी कोन ईंदी सदा ज़िंदगी वई गुज़री हाणे ख़ुशियुनि खे काॾे कंदसि सदा मां ख़ुशियुनि खे हाणे दुआ कर भाउ त इहे सभु दर्द मिड़ी सिड़ी हाणे वरी मेड़ा को कनि ॾींहं पुॼनि बसि ॾींहं पुॼनि ओदी तूं बि कमाल जो आहीं बसि सदा हाणे हिकिड़ो अर्ज़ुड़ो आहे तोखे भाउ आहे हेतिरियूं भलायूं कयूं थी जेन मुंहिंजे सिर खे कुझु थिए दादा मुंहिंजे नियाणियुनि जी पारत थी मुंहिंजे नियाणियुनि जी ओदी सभिनि जी पारत अलाह खे आहे भेण अलाह खे अलाह भलाई कंदो तोसां बि असां सां बि न कमाल खान के कुछ भी न थी सके उनके कुछ भी न थी सके न न न जेकरे कमाल खान के कुछ थिया तो उन जो लाश न न न न नजीब इब्राहिम भुलिया है ये भाई कमाल साईं चेहरो है कमाल साईं चेहरो आहे हू हिकिड़ी ज़रूर मूं वटि मोटी ईंदो हा कमाल साईं चेहरो आहे कमाल साईं चेहरो आहे सिकंदर बाडी असाई नो सर इहा पूरी पक्का है त कमाल खान मारे वियो आहे सर कुछ भी चई नथा सघे सिकंदर हितां जो माहौल ॿीहर बिगड़ंदो वञे थो पुलिस पोस्ट काइम करण खां पोइ बि अमन बहाल न कराए सघियासीं सर मां चाहियां थो त पुलिस पोस्ट ते अञा बि कुझु जवान वधाइनि को बि फ़ाइदो न आहे इहा पोस्ट जल्द ख़तम करणी पवंदी जीअं तव्हांजी मर्ज़ी सर फ़िलहाल मूसा खान जे मथां नज़र रख जीअं को नुक़सान न करे सर मूसा खान त अकेलो पइजी वियो हिन वक़्तु कुझु बि न कंदो खान ऐं रुस्तम जा रस्ता छोड़ा कर ठीकु आहे सर तमामु जल्द ॿिन्ही खे जेल में बंदि ॾिसंदो रुस्तम खान कहिड़े सोचनि में गुम थी विया यार ख़ैर न सोचां थो त हिन हाकुम खान खे अहिड़ो सबक सेखारियां जो वते सॼी ज़िंदगी उहो सबक यादि कंदो वते अलफ बे तेसे चपन में दोहराईंदो ऐं कंहिं बि मज़लूम ते ज़ुल्म करण खां अॻु
100 बार सोचे वो जालिम, 100 बार सोचे। रुस्तम खान मां तोसां हर हाल में हर वक्त बदल आया। जेकॾहिं बाहि में बुछलाईंदे त मुंहिंजा पेर पोइते कोन हटंदा। खेल यार मूं घणो सोचियो त पासीरो थी का सुख जी जिंदगी गुजारिया, पर न, एड़ा ज़ालिम असां जड़ल मुजाहिदन के सुख जी जिंदगी गुजारण न ॾींदा। उन ॾींहुं जेका या हाकुम खान छोरी हरकत कई आहे, न्याणीअ जी जेका तज़लील कई आहे, हुन मुंहिंजो राति जो निंड्रो आराम करे छॾियो आहे। हाणे मां जेसीं ताईं हिन ज़ालिम जो जीअण तिडाल न कंदुसि, मूंखे सुख जी निंड नहीं थी मूंखे सुख जी निंड। बाबा साईं देर न कयो, बाबा साईं देर न कयो। इन्ही हाकिम खान जे पट के लाइण में देर न कयो। हाकिम खान रुगो इहा हरकत नाहे कई, पर चाची खैराई हुन जे न्याणियुनि खे ॻोठ मां तड़े बेस्तो करे उन्हनि खे ॿाहिरि कढियईं। ऐं बाबा साईं हुन मजूअ जे पीउ खे बि त बेस्तो करे ॻोठ मां ॿाहिरि कढियईं न। हाकिम खान जितो कुत्तो बणिजी चुको आहे, ऐं जिते कुत्ते जो इलाज डमडमा जो हिकिड़ो कारतूस हूंदो आहे। पोइ हिते वेही इहो वक़्तु छो पियो विञाई इहो वक़्तु रुस्तम खान? हल त इन्हीअ मस्त उठ जे नक में बुलो विझी गिले हिते खणी अचूंसि। ख़ैर न, हाणे ईअं ई करिणो पवंदो। जेसीं ताईं हिन गिग गाड़ींदड़ मस्त उठ खे झुकाए उछाए हिन औरत जे पेरनि में न उछाईंदुसि, तेसि ताईं मुंहिंजे दिलि खे सुकून कोन मिलंदो। बाबा साईं जंहिं ॾींहं खां वठी न दिलावर खान वरी मथे ते हथ रखियो अथसि त इहो वरी पंहिंजा होश विञाए वेठो आहे। बस हद थी चुकी, टक निकिरी वई। हाणे हिन वहशी इंसान खे होश में आणणु लाज़मी आहे, लाज़मी। न त न ॼाण इहो वहशी इंसान केतिरनि घरनि जूं भितियूं ओरांगे इज़तूं लताड़े वञी पार पवंदो। बस हाणे बस। पोइ हलूं रुस्तम खान, देर छा जी? ख़ैर न, हाणे कुझु ॾींहं जो सुकून असांखे हिन वहशी उठ पोयां बर्बाद करणो पवंदो। रुस्तम खान एतिरी तकलीफ़ न ईंदी। हाकिम खान असांखे आसानीअ सां हथ अची वेंदो। ख़ैर न, मंज़िलूं हासिल करण लाइ कशाला कटणा पवंदा आहिनि। इहो आसानी सां हथ अचे या मुश्किलनि सां, पर इनखे हर हाल में हथ करणो आहे। अचो हाकिम खाना, सोनिया री हरकत मूंखे माफ़ कर। अरे खुदा जी कसम तई न, जेस ताईं तू समूरी हकीकत न कंदे न, तेसी ताईं मां तुंहिंजी ईअं ई खल लाहींदो रहंदुसि। हाकिम खान तो मुंहिंजी जिंदगी ज़हर बणाए छॾी आहे, ज़हर। मूंखे कसम आहे पंहिंजी इज़त जो, जेसीं ताईं मां बि तुंहिंजी जिंदगी ज़हर न बणाई न, तेसीं ताईं सुकून सां न वेहंदुसि तेसीं ताईं सुकून सां।